او جنې ګورا ګور تک زوینا پما دې زل زل شندل ندی کډلاټي پرنا واړي واړي دې دننا ماته دې خپل लाल रायात को मौला दिवाखला हाओ संगी दली कदमुना देर मनना समाज मलगरी हम देर मनना समाज सरे पटके कुसको दे माते एहतराम लरी दे मजहब ते एहतराम लरी दा समा रोड दे और सब पदे खबर बाने ब्याम खुशाले जमा ब्याम पे खुशाले रमो ब्याम पे खुशाले रमो देर मनना स्टाफ दो